हिते खबर ॾींदा ठिकराटो भरिसां ॻोठ घंवर फ़कीर मंगरियो में विज मथां किरण सबब हिक नारी फोत थी वई आहे। अफ़सोसनाक ख़बर अवां शेयर कयूं पिया। ठिकराटो भरिसां ॻोठ घंवर फ़कीर मंगरियो में विज किरण सबब हिक नारी फोत थी वई आहे। विज किरण सबब ॿ नारियूं ज़ख़्मी थी पयूं, जिन खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जंहिंमां हिक नारी ज़ख़्मनि ॾांहुं सूर न सहंदे फोत थी वई आहे। ठिकराटो भरिसां ॻोठ घंवर फ़कीर मंगरियो में विज किरण सबब हिक नारी फोत थी वई आहे। विज किरण सबब ॿ नारियूं ज़ख़्मी थी पयूं, जिन खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जंहिंमें हिक नारी ज़ख़्मनि ॾांहुं सूर न सहंदे फोत थी वई। वधीक अपडेट्स मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे सिंधु टीवी न्यूज़ जे रिपोर्टर मजीद महर सां। मजीद, क्या तफ़सील आहिनि इन ख़बर जा? जी नेदा ठिकराटो ॻोठ घंवर फ़कीर मंगरियो आहे, जंहिंमें पंहिंजी बनीअ में गाह कंदड़ ॿिनि नारियुनि मथां आसमानी बिजली किरी पई। किरण सबब जेके ॿ नारियूं हुयूं 20 साला वज़ीरा धीअ गुलशेर शेख ऐं 15 साला पति धीअ शेरल शेख सड़ी सख़्त ज़ख़्मी थी पयूं, जिनके वारिस सिविल अस्पताल सकर कढाए वेझी रहिया हुआ। त जेका 20 साला वज़ीरा धीअ गुलशेर शेख हुई, उहा सकर सिविल अस्पताल पहुचंदे ई दम दौड़ी हवाले करे वई, ऐं जेका 15 साला पति धीअ शेरल शेख जी आहे, उहा तमामु सख़्त जेका छॾियल आहे, ज़ख़्मी हालत, उनजी बि जेका हालत नाज़ुक ॿुधाई पई वञे। जी ठीक है मजीद, अपडेट करण लाइ वॾी महिरबानी अव्हां जी।